बड़ी दिन के बाद खेत में आओ तनी न कितना बढ़िया कुल हो गइल बा कुल मरचा अर्चा कुल पाक के एकदम हरियरा के एकदम पाक गइल बा कुल कुल पाक और तो कुल कुल छोट छोट रहिल ह कुल बड़ा बड़ा हो गइल बा कितना कुल मूस उस कुल तोड़ तोड़ के केथुम कइले बाड़न सन मूस तुरत तारन से के का तुरत तारन स लेकिन आओ तनी देखो तनी कुल बड़े बड़े बिल बा चाहे मुसवा कुल बाड़न स हो अभी होनियो लौकत बारे बर्थडे का बिल ओहने कुल तोड़ तोड़ के एकदम खराब कर देता सन। काफी दिन हो गई रही ना अब हमारे सिवा के आवता खेते पे उनके तो टाइम है नहीं कि फुर्सत है कि कहाँ से हनु दिन भर बिजनेस जौन करताड़न। कुल तो बढ़िया हो गई तूरे ला एकदम मरचा कुल पाक गइल बा अब कुछ दिन बाद एकदम तूरे के बाद तो फिर आइम लेके उनका साथ में तो साथ में तुराई मैं अपन अपन बियाह क के और के यार तेरी हवा के जो भौजी ए भौजी कितना बढ़िया का हो बैठो तनी काय बैठी तोहरे से काम बा हमसे कौन काम बा घर वाला तो हमारा कोनो चिंता नहीं खस करत। हाँ तो का करी मैं हम का कर सकी ना तू ही कुछ कह देबू मतलब तुम्हारे हाथ में सब कुछ बा चाह देबू तो तू बहुत कुछ कर सकेलू। हाँ हां मतलब का कहे के साफ साफ बोला ना 4 गो भाई बड़ो स हाँ 3 गो के बियाह हो गइल। अच्छा अब जनते बड़ है ठंडी में हाँ हाँ आगे बोलो मुश्किल बा बहरी घुमल तो मैं तो अपन में के संगे घर में रहता स पागल से हमरा खुला हमरे के रोज खेते भेज देता से बताओ तो का मन बे जाए बा खेते भेज देता लोगन तो खेत की यारी देखो बढ़िया से और का में बढ़िया तो बा हमरा ठंडा ना लगेला ठंडा हो अब ही एकदम नौजवान हुआ कहता ठंडा लगेला ठंडा तो बूढ़ा बूढ़ा के लगेला ना बूढ़ा पुरानी आदमी के रहेला तो उनके और ठंडा लगेला ना बुझबू तोरो हो गइल बनू बियाह ना एगो बात हम कहता नहीं जैसे तू छोड़ सब छोड़ एगो बात बताओ तार बहन बियाह करो भौजी हमार बहन हां ना नहीं खे तब एगो काम करो हां होई तार खेत ह हाँ तो इधर हमार खेत है ये तैयार रहलन ना ना बाहर रहलन हाँ वो तो बतले बाड़न तो ठंडा में तोहरो दिक्कत होती तो हमरो दिक्कत होता। हाँ तो आगे बोला का मतलब दिक्कत होता काहे हमकी दिक्कत होई हाँ हम अपना घर में नहीं का अपना घर में पानी खा तानी बनाओ तानी सूता तानी ई बताओ भैया नहीं खत रही जे चल के आवे जाए के पड़त न परेशानी नहीं के होत कोनो काम पड़ो थी तो कैसे अच्छा तो हमार खेत बाटे जब अगर हम ना देखम ना एकर सेवा सत्कार करम तो के फिर आके देखी तू देखब तू ताल बड़ा अपन खेत के देखे तो अपना मरचा के देखते ना बड़ा देखे नहीं की आइल देखो ई का करेल बन देख लो ई देख लो आ ये ई का हो एकदम काम में खत्म कर देबे बेरा ना रही ना अट करियो सब तो ई का कम छुआ गिरै हन हती लेके आइल मेरा दुकान पर से कीन के दुकान पे से किन के हां तो मतलब काहे खातिर रखले बड़ा का कोनो दिक्कत बा के मोरो में बेरा खाए के मोरो ए भगवान ठीक नहीं खेला गत कोई सोन बोला तड़ा हो तो का करी तो मतलब इहे करे के रहल बा देखो ई सब गलत बात बा ठीक बा ऐसा ना करल जाला तब तू ही कुछ करो उपाय हम जियाओ चाहत तो हम कौन उपाय करी का तार बियाह करे के बा रात तार बहिनी नहीं तू ही कर ना प्यार भैया नहीं खतले तोहरा से हां खराब बनी चुप रह तुमको शर्म ना लगे लाइन करा की कौना बात के शर्म तू देखते बड़ा के शादीशुदा हई तोर भैया बड़ा बहरे और तू कहत के हमने से प्यार कर लो तो भैया बहरे पर नहीं से तो कहत नहीं ना ना हमके नहीं करे तरह से प्यार में यार ठीक बना ना हम करबे ना करम चाहे कुछ भी हो जाए बड़ी खराब हो जाए बियन खराब का बनी में हां का खराब बनी सही बात कहता नहीं तोरो चिंता नहीं है हमार देखो हो जितना खेत लौकता हां तो का करे खेत में बेचम बेचब हां मरचावा में के हां तो मरचा बेच के का करबो जौन हमरा से प्यार करी वो करा के देखो 1.25 लाख के साड़ी किनम
एगो 4 चक्का गाड़ी किनम ओकरा के दिन रात संग लेके घुमाई ओकरा के। हाँ तो और कर भी का सकेला और कुछ काम तो रही ना। दिन भर लेके मुहरा घुमेबा कपारे पे चढ़ा लेब तो रातों दिन कपारे पे चढ़ के तोरा नाची ये सोच ले बड़ा और का करब। बड़ा 4 चक्का गाड़ी देम औकात रहबे ना करे कदो उतना 4 चक्का गाड़िए दी हन। 10 बीघा हम मरचा बोले बनी एक दिन में 1 लाख आवता। 10 बीघा मरचा बोले बनी। अरे तो मरचाओ का रेट रही तबे जाई न। जब मरचावा का रेटवा गिर रही तो कहाँ से जाई। बेचा गेल बा आधा। देख लो हमार मरचा तार तक देख सुखले बा। देख लो हमार देख लो हई दे तो नु मैं तैयार बनो समरचा। हमारो कुल तैयार है बा ठीक बा न। देख लो हई देख लो तब आई कुल तनी आई। हां तो तार तबे बेचाई जब मार्केट खत्म इनका एका दुका बा तो उ कुल होबे करी। अब बढ़ा जाई तो हो जाई। तोरा शादी बियाह करे के बाद तोर शादी बियाह होबे करी। हई सब गलत काम बाई कुल हटा द। माहुर फाहुर नहीं खाल जात। करा देबी पक्का पक्का करा दे। की कर सब केहू बा भौजी काहे नहीं दुनिया में कुल लड़की मर गल बड़ी का। दुनिया में बहुते लड़की बड़ी तो जियती सतो काहे के अभी लेही तर रहती हम। अब बखलोटे शादी खातिर इतना जल्दबाजी बानी करा के शादी करे के। अरे मतलब कि देखो बहुत लड़की बड़ी सो तू जौना के पसंद करबा हम ओकरा से बियाह करवाई। तारा बियाह में करनी ठीक है नु याद बा। हाँ तो पीछावा एगो पियर फराकाली रहे। अच्छा वो हमारा पसंद बिया। ओ हमरा मौसी के लड़की बियाह है। बात करो ना भौजी। लेकिन वो पसंद बिया चलो ठीक बा बात करत हई। बात करा मौसी से तो देखो का कहतिया उ बताई फिर। तो बता दी हो कि 20 बीघा के खेत बा हमनी के। हाँ बता देम। तो कम बा 20 बीघा ना ना सही तो बा। हाँ रहे बा ओहनी के बियाह करब तो अब देख कुल हो जे भौजी तहरा हाथ में कुल ही बा। कैसे तहरा के मैनेज करे के बा ई जान जा। हाँ तो हम कर लेम हां अरे हो जाई काहे के टेंशन लेत हुआ। अच्छा ठीक बाटे चलो तनी हम तनी आगे देख ले आई खेतवा में ना मत जा। काहे बैठ तनी बैठ पहले तो देख लो यही से धइल ही बानी हम। हे भगवान तो हमरा के तू दिखावत होगा। हम कहते ना हई के तहर बियाह शादी करइबे करब। अब का कहिन तोहरा खातिर बताव। देखा तारा के जाए के मुंह बना दियो नु कर। ये मत भैया कहां गइल बन। का हो हे जा बैठल बड़। तो कहां बैठी का बात बा हो। हां ये कोबे के खोदे तारा के अबे खोदनी हम कुल गांव खोज भइनी। मैं गा खोजिले खेतवा तो खोजेबे ना। अभी खान त आइल हन खेत पर सुननी घर ले झगड़ा का कइल बड़। का बात हो गेल। का बात हो रहल हां माने हम ही एगो अकेले बनी के रोज खेत पर हम आगोरत रही ना ऐसे मत नहीं खेत भैया ना हमर का बेको देला गोर दे तन रोज आना सब रे त ना इहो बात ठीक है कहत रह। हां हम गोरी तम पढ़ाई छोड़ दी ना पढ़ाई बड़ी काहे छोड़ब। पढ़िला साजी के छुट्टी होला 4 बजे छुट्टी भेल ताइल हनी तो सुननी है कहती सब भौजी के झगड़ा और कक बोल उ का हो भौजी। हां ई हां देख कहा रखले बड़ा नीचे ई का हो खाए खातिर रखले दवाई। हां कदर खाए खाती के मुंह खातिर नरे। अरे ना ये कुल काम करत रहो कहतड़न कि देखा भौजी एकदम का नखिया कटवाल चाहतला का हमनी के बड़ा नीमन काम करत रहत हम। का हम काम करती बोलो ना कह दे जाके घरे का कि घरे ना हम हूं अब का है का बात बा बतिया बताबे ना हम बाहर छोड़ छाड़ के कुल बतिया का बताइबो। देख हम ना खेत पर ना रहो ठीक बा मत रहियो हम अब घरे रहब सुतब हम हूं। हां ठीक बा जा सुतो तब का करे के बा चलो सुती हो तो करे खातिर दवाई खाया तोला दूसर बात करे तोरा से पहले छोट न बड़े रे। अरे शादी के बात शादी करे के चाहत न ठीक बा शादी करे के बात बा। हाँ। अभी जवानी फाटता हमर बियाह करवावो सो अभी हमरा से कहत लग कि हम ना बैठबू तो हम देखो त जहर ना अब हमरा से कहत लग बियाह करे के न हो हैं मर लौकत नहीं के मर शादी सुधा बाड़ी का हो गेल हत हमर भौजी नु एगो बुढ़ियो भी एगो में ओकर बुढ़वा मर बियाह बियाह करबी ओकरा से पैसा से धरे बिया। हां रखले बियाह ढेर खेत बा तब का कौशल के होई लेकिन ओकर नातियो पुता बड़ स त कुल पर नाती के ना लिखले बियाह भगवान जवानी ढेर फाटल बा त तब ना करब। अरे लइका देखे आवत रस पसंद हो जीब कहिया त हो जियो सो बियाह तार
कब तनिक का लाए वाला बना सा हमके पता चलल बाबू कहत रहन भागलपुर के तो बाबू तोरा के कहला हन हमरा से ना बतिल हन तारा से कहन कि तोर बियाह करतनी खुलियाम कहस तोरा के अच्छा तब ठीक बा तब चल चलो मर्द कहीं तो पूछ लेवे के चाहिए हमरा से खाली देख हमरा ये कुल काम ना कह जाला बहुत तू बेकार परेशान आदमी कर बड़ा। देला लस्तानी के नु जा भौजी जा अपना घरे जा हाला बढ़िया अरे अरे? अच्छा भाई का हम बैठा रहनी है जेना तो कब्बे खा कर रहतन लेके ही बहुत बढ़िया कहियो भौजी भाला कह कि तू समझा बुझा के रखल लो करा के अरे कोजो मर देवे बड़ा आदमी त का होगी छू दही त भौजी न तोहार मेहरानू रहन हई मान हमरो तोरा भौजी हमार भौजी तो भौया के भौजी फिर हाथ धो देबो त सोच ले फिर का सोच? सोच जीबे ए देवर जी भगा दे मगुवन के अतस्तौन ना होई बियावा अरे चुपचाप लेके जाई घर है ठीक बा ना तो हमा तो हो जाई हो का टेंशन लो मैरिज हम करब रात के बड़े प्यार कइले में स्कूलिए में हम चल तोर भेट थोड़ा तनी बड़ा सफा पागल ना बा बताओ जौहर खाए उतारू भल बड़न एकदम से